देखण ने। क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो। जान का गाळा सै, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए, ये बात है। ओए गुरुजी। ओए होए। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साची बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साची बताऊं रे यारो। अरे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो। क्या बात है गुरु जी, बहुत अच्छे। ओए होए। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद, दिखे कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? के बताया? फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। दोबारा ये। हाँ। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने जब देखी मैं करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। ओए मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओहो गुरुजी। रे, रे, रे। ओ टूट गया जी। ओहो। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। हट। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? हाँ। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे ते पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। यू तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ ते एक जवाब मैं दे दूं भाई, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। ओ गुरुजी। मर जाओगे तुम जितने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जितने सो छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। सोरखी गाम यो सारा, ओहो, फिरेगा मारा मारा। सोरखी गाम यो सारा, फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना चाहियो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना चाहियो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बना निशाना री बांधी, नैनों की कटारी का। मारा इश्क। चाहती हूँ। इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा, इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याहा है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याहा है। रिश्ते नाते नै ही लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते नै। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले, और प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे, मर जाएंगे। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे, मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया। मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद, तेरा वास सुरग में हो। सुरेश चंद, तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ख्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। मारा इश्क बीमारी का। गुरु प्रेम जैसी खुमारी का। मारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी खुमारी का। ओ तू तो मारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझे तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानूं, गाड़ी न्यू नहीं हटे, एक शर्त पे हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। एक को इंजन बढ़िया सै, एक को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। हो इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झेल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अच्छा। हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेरिया, घाट नहीं घाले। ओए! ओ घाल थोड़ा सा तेल फेरियो, घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके, तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे ते बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। ओ कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी, पूरा पैप ले ले, पूरा। पूरा नलका ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दूं? सुन ले मेरी बात। हाँ, लड़की है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे, गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की नुआ दिखा तू, जब घालूं मैं लड़की ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा के लड़की ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोनी, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं लड़की कती साथ लेके चलूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का पहाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो अच्छा, वो मन्ने छेड़ी कोना। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणु पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। क्यों इसने बुरी बतावे। ओए होए। क्यों इसने बुरी बतावे। क्यों इसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू। सुन मेरी बात। हाँ। मन्ने गोरी। के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। यू इसने बुरी बतावे, यू इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहा है जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो ब्याह, नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोड्डा ने, पकड़ के गोड्डा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेर ही दे, खुशबू तो रहेगी। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। हाँ, हाँ। करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। मिलन होगा मिलन रात की दूरियां है, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तो ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे तो। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी हाँ। ने पी के तुम थारे देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप। समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दो गोली बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कह रही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चुट्टू छोटू वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना, तू क्या कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कितना चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अब मैं झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा नूना कोन्या, उरां ने चली जा ना तो मरी निकलागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजू तो ना भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे या भी ते, अरे कोली भर ले री, मारवा छोटे शॉट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा। हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अरे एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा वह दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, ना तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। क्या? दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बांस गोबर के पावे। ओए हे, जेठा साहब। बांस गोबर के पावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ, हाँ, कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ? हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं? रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोनी आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरणे, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरणे, ओ पूरणे, ओ पूरणे। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक है पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना तेरे भाभी की और मेरी जोड़ी? देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे काम देव हुआ काया में प्रचंड। ओ मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। ओ मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। ओ फर्क पूत और यार में। अच्छा। ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्कल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। चंबो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तनै मरवा दूं, तनै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नै गेर। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चल अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। ओहो। ओ साउंड है। बोला। किरण ने। क्यों? हाँ, कोई देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। कोई देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। कोई देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। ओहो, ये बात है। ओ गुरुजी। ओहो। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साच बताऊं रे यारो। अरे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, हाँ, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो, क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद दिखे, कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? ये बताया। फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। तेरी बड़ाई, ओहो। रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मेरे ते वहाँ सरमाई, कड़ा था उसका भाई। ओए मेरे ते वहाँ सरमाई, कड़ा था उसका भाई। मने के बेरा, मने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा से। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओहो गुरुजी। रे, रे, रे। ओ टूट गया जी। ओए होए। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा ताऊ की हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दिया नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। मेरी भी जान बचा दो, ओहो। मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तम घर बसवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तम घर बसवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, नत जीवणे की टाला से। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। इस प्यार से, क्यों, क्यों? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। गुरुजी, मुझे तो लगता है, एक बात इस बुड्ढी के लिए कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। क्या? कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे तै पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। ये तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ तै एक जवाब मैं दे दूं भाइयों, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। मर जाओगे तुम जितने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जितने सो छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। सोरखी गाँव यो सारा फिरेगा मारा मारा। सोरखी गाँव यो सारा फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने, यो तो साबत गाम रुखाळा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना चाहियो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना चाहियो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बणा निशाना री बांदी, नैनों की कटारी का। रहण दे के लेना मैं, म्हारा इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ। हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याहा है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याहा है। रिश्ते नाते मैं ही लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते ने। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुणा दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ग्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से, प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से, गुरु प्रेम तेरी लयदारी का। मारा इश्क बीमारी का, गुरु प्रेम जैसी कुमारी का। मारा इश्क बीमारी का, उस निशा जैसी कुमारी का। ओ तू तो मारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझा तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानू, गाड़ी नू नहीं हटा, एक शर्त पे हटेगी। किस शर्त पे? गा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है को इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। ओ इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए, नहीं तो। वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ? ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके, तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे तो बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। ओ कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी? पूरा पाइप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो। सुन ले मेरी बात। हाँ, लड़की है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे, गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की दुआ दिखा तू, जब घालूं मैं लड़की ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे, सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा कर लड़की ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कती साथ लेके चालूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का पहाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रहे, जणू पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा, आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। क्यों इसने बुरी बतावे। ओए होए। क्यों इसने बुरी बतावे। इसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू, सुन मेरी बात। हाँ। एक तेरे सिवा मन्ने गोरी, के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी। ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, न्यू कहती, "मेरा घर आला बहुत खराब है, अर मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो।" अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, हाँ। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहे जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकन को देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो ब्याह, नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोडा ने, पकड़ के गोडा ने तू लम्बे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मन्ने बणावे, वो चेला मन्ने बणावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो साजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो साजन मजबूरियां। मिलन होगा, मिलन होगा, रात की दूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। जरा ठहरो साजन मजबूरियां। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यो देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझावांगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तै ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको ना करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पौवा पीते घणी सुथरी लागे है तू। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के, हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास करा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दूं गोली, बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चिंटू छोटे वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कितना चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अबे झूठी, जब भी फायदा ठा गी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा नूना कोनी, उरां ने चली जा ना तो मरी लिख लागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजू तन्ने भी पीहर। पीहर जाऊंगी, ये तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे अभी ते, अरे कोली भर ले री, मारूंगा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी खूब देसी घी खवा खवा के। अच्छा? हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। हाँ, न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हैं? हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अर एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा, वै दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। दारू नै छोड़ के छम्मा। क्या? दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास गोबर के पावे। ओहो, देखो बास गोबर के पावे। किस नै बुरी बतावे, किस नै बुरी बतावे, किस नै बुरी बतावे, किस नै बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। कोतवाल। देख, मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा? हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ? हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं? रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी, के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, आजा, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही करा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में। तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाना है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ए, ओ मौसी, ओ मौसी। ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवानी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए, कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तनै मरवा दूं, तनै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट गया जी। ओहो। ओ साउंड है। बोला। देखण ने। क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। ओए होए, ये बात है। ओए गुरुजी। ओए होए। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी, तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साची बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साची बताऊं रे यारो। अरे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे ते माणस और ठुकरां भी सारा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। ओए होए गुरुजी। वो साउंड है। हेलो। क्या बात है गुरु जी, बहुत अच्छे। ओए होए। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद दिखे, कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? ये बताया। फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। गुरुजी, दोबारा ये। हाँ। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने जब देखी मैं करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वा सरमाई, कड़ा था उसका भाई। ओए मेरे ते वा सरमाई, कड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओए होए गुरुजी। रे, रे, रे। ओ टूट गया जी। ओए होए। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दे नुकुर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने ब्याह। मेरी भी जान बचा दो, ओहो। मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, हाँ। मेरा तुम घर बसवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तुम घर बसवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, ना तो जीवण की टाला सै। कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है ये छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे तै पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। यो तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ तै एक जवाब मैं दे दूं भाई, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। ओ गुरुजी। मर जाओगे तुम जीतने तै छोरे सारे। मर जाओगे तुम जीतने से छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। सोरखी गाम यो सारा फिरेगा मारा मारा। सोरखी गाम यो सारा फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दिए ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बणा निशाना री बांदी, नैनों की कटारी का। प्यार रहण दे, खेले ना मैं, म्हारा इश्क। चाहती हूँ। इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा, इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याह है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, ओक पड़ोस में ब्याह है। रिश्ते नाते नै ही लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते नै। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ग्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। मारा इश्क बीमारी का। गुरु प्रेम जैसी कुमारी का। मारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी कुमारी का। ओ तू तो मारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। के समझे तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानू, गाड़ी नू नहीं हटा, एक शर्त प हटेगी। किस शर्त पे? वा गा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले नै। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है कोई इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। हो इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़ जै। क्या, क्या? मेरा अड़ जै। क्या, क्या? मेरा अड़ जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ? ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे तो बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। ओ कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी, पूरा पैप ले ले, पूरा। पूरा नलका ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो, सुन ले मेरी बात। हाँ, लड़की है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की दुआ दिखा तू, जब घालूं मैं लड़की ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा के लड़की ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोनी, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कती साथ लेके चलूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का भाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोना। फिर? वो रोवे थी, नू कहती, "मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो।" मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा कसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणु पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, किसने बुरी बतावे। अच्छा। किसने बुरी बतावे। ओए होए। किसने बुरी बतावे। किसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू। सुन मेरी बात। हाँ। मन्ने गोरी। के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी। ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहे जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो हो, ब्याह नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोडा ने, पकड़ के गोडा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दूं पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना सुसरी ने, गेर ही दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। मिलन होगा, मिलन होगा, रात की दूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। जरा ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तै ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको ना, करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे तो। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दूं गोली, बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कह रही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चिंटू छोटू वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना, तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कित्ते चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अबे झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा नूना कोन्या, उरां ने चली जा ना तो मरी लिकड़ागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजू तो ना भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे अभी ते, अरे कोली भर ले री, मारूंगा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा? हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हैं? हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। और साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अर एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा, वै दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, ना तो जाऊंगी पीहर में। दारू नै छोड़ के छम्मा। क्या? दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास गोबर के पावे। ओए, देखो बास गोबर के पावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख, मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझना कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सुलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ? हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। ना, आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरणे, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे? आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। पूरणी। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना तेरे भाभी की और मेरी जोड़ी? देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे काम देव हुआ काया में प्रचंड। ओ मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। ओ मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। ओ फर्क पूत और यार में। अच्छा। ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओए होए। ओ मौसी, ए। क्या बात है गुंजन, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्नै मरवा दूं, तन्नै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ। मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट गया जी। ओए होए। ओ साउंड है। बोला, बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै फूल सिंह की कती चाला से। और के कोए देखण ने। क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाला से। कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाला से। बहू सुथरी से, बहू सुथरी से, फूल सिंह की कती चाला से। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाला से। कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाला से। ओहो, ये बात है। ओ गुरुजी। ओहो। नू कहण लग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साच बताऊं रे यारो। और सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके, उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा से। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद, देखिए कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? ये बताया। फिर मैं, हाँ, हाँ। हो जाती है और छोटे भाई होते हैं तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। हट। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा। हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने ब्याह। मेरी भी जान बचा दो, ओहो। मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तम घर बसवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तम घर बसवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, नत जीवणे की ढाला से। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाला से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाला से। इस प्यार से, क्यों, क्यों? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। गुरुजी, मुझे तो लगता है, एक बात इस बुड्ढी के लिए कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे ते पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। 1 मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। ये तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ ते एक जवाब मैं दे दूं भाइयों, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बणा निशाना री बांदी, नैनों की कटारी का। रहण दे के लेना मैं, म्हारा इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा इधर आ। भाई जीजा कैसे लगे? क्योंकि देख। सिकंदराबाद में मेरा भाई ब्याहा है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याहा है। रिश्ते नाते मैं ही लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते ने। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुणा दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ख्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। म्हारा इश्क बीमारी का। गुरु प्रेम जैसी खुमारी का। म्हारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी खुमारी का। ओ तू तो म्हारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। के समझे तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। अर मेरे अर अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानूं, गाड़ी न्यू नहीं हटा, एक शर्त प हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। ओ छोरी रे, ओए, ओए। ओए, ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है कोई इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। ओ इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने, गेर तू ठीक लगा ले ने। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले ने। ओ गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झेल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाके भी टूट जाते हैं। टाके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो घाट नहीं घाले। एक बात। देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे तो बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। ओ कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी, पूरा पैप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो। सुन ले मेरी बात। हाँ, नलकी है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की दुआ दिखा तू, जब मैं घालूं मैं नलकी ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कदी ग्रीस ग्रास लगा कर नलकी ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कदी साथ लेके चलूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का भाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जी सा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणु पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा? हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यूं इसने बुरी बतावे। अच्छा। क्यूं इसने बुरी बतावे। ओए होए। क्यूं इसने बुरी बतावे। इसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेल रहा था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू। सुन मेरी बात। हाँ। तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। एक तेरे सिवा मने गोरी, के? एक तेरे सिवा मने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो जी यार बैठा है जिसने तने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो, वो मने छेड़ी कोना। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यूं इसने बुरी बतावे, क्यूं इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहे जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां को देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है। बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो वो ब्याह नहीं, मत हो सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोडा ने, पकड़ के गोडा ने तू लम्बे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू अच्छा राम रहीम को चेला दिखे। ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। कृष्ण बुरी बतावे, कृष्ण बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, ओए होए। जरा ठहरो सजन मजबूरियां है। मिलन होगा, मिलन होगा, रात की दूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। जरा ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तै ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा श्रृंगार है, ये तो हमको ना, करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पौआ पीते घणी सुथरी लागे तू। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई, रलेन पे तेरी गाल के दूं गोली, बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चिंटू छोटे वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना, तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कित्ते चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी कोना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं, मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अबे झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा न्यू ना कोन्या, उरां ने चली जा, ना तो मरी लिख लागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजूं तन्ने भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे अभी ते, अरे कोली भर ले री, मारूंगा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा? हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हैं? हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अर एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वह दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, न तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। क्या? दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास गोबर के पावे। ओहो, देखो बास गोबर के पावे। किस ने बुरी बतावे, किस ने बुरी बतावे, किस ने बुरी बतावे, किस ने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें, हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते, और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझना कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। तू बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आना, आजा, आना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवानी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देखी, बिटा और पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए, कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बलम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में परचल। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो 40, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं हो या तेरी या विष की बेल। मैं जाणू सूं हो या तेरी या विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चल अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट गया जी। ओहो। ओ साउंड है। बोला, बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। और के कोए देखण ने। क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। ओहो, ये बात है। ओए गुरुजी। ओहो। नू कहण लग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साच बताऊं रे यारो। और सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके, उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरावे। तेरी शादी हो गई? हो ली? तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद, दिखे कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? के बताया? फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। गुरुजी, दोबारा ये। हाँ। ओए होए। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने जब देखी मैं करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वहाँ सरमाई, करा था उसका भाई। ओए मेरे ते वहाँ सरमाई, करा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा से। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओहो, गुरुजी। रे, रे, रे। ओ, टूट गया जी। ओए होए। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा ताऊ की हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? हाँ। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने से। क्यों, क्यों? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। गुरुजी, मुझे तो लगता है, एक बात इस बुड्ढी के लिए कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे तै पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। 1 मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। ये तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ तै एक जवाब मैं दे दूं भाइयो, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। मर जाओगे तुम जितने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जितने से छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। सोरखी गाम यो सारा, ओहो, फिरेगा मारा मारा। सोरखी गाम यो सारा, फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, 1 मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने। देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बना निशाना री बांदी, नैनों की कटारी का। मारा इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा इधर आ। भाई जीजा कैसे लगे? क्योंकि देख। सिकंदराबाद में मेरा भाई ब्याह है। बस। हाँ। रिश्ते और नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याह है। रिश्ते नाते नै ही लिकाड़े गो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते नै। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ख्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। मारा इश्क बीमारी का। गुरु प्रेम जैसी कुमारी का। मारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी कुमारी का। ओ तू तो मारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझा तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानू, गाड़ी नू नहीं हटा, एक शर्त प हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले नै। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी हो री जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। गाड़ी परे हटा ले नै। या हो री जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। ओ छोरी रे, ओए, ओए। ओए, ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है को इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। हो इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या हो री जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। हो री जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे तै बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। वो कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी, पूरा पैप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो। सुन ले मेरी बात। हाँ, नलकी है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की नुआ दिखा तू, जब घाल लूं मैं नलकी ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा कर नलकी ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कती साथ लेके चालूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का भाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख तेरे बालक, देख, देख तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे बोल, मम्मी। देख तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणू पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, किसने बुरी बतावे, अच्छा। किसने बुरी बतावे, ओए होए। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर के हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू, सुन मेरी बात। हाँ। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो जी यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहा है जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो ब्याह, नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोड्डा ने, पकड़ के गोड्डा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हरिप्री। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन, के मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। क्यूँ इसने बुरी बतावे, क्यूँ इसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। मिलन होगा भी एक रात की दूरियां है, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तै ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे है तू। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दो गोली बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कह रही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, छोटू छोटू वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कित्ते चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अब मैं झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा न्यू ना कोन्या, उरां ने चली जा ना तो मरी लिकड़ागी उरां ने। हाँ जा। देख, चलो। चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीयर। भेजू तन्ने भी पीयर। पीयर जाऊंगी, ये तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे या भी ते। अरे कोली भर ले री। मारवा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा? हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अरे एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा, वै दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, ना तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। क्या? दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बांस गोबर के पावे। ओए, जेठा साहब। बांस गोबर के पावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझना कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं? रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। ना, आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत टिकावे पूत पे, तू नीत टिकावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में। तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे? आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवानी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी चढ़ती जवानी मारे पानी पानी, मेरी चढ़ती तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना तेरे भाभी की और मेरी जोड़ी? देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे काम देव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। ओ फर्क पूत और यार में। अच्छा। ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्कल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। चंबो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तनै मरवा दूं, तनै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नै गेर। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट गया जी। ओहो। ओ साउंड है। बोला, ने। क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। बहू सुथरी सै। बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। ओहो, ये बात है। ओ गुरुजी। ओहो। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साच बताऊं रे यारो। और सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके, उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो, क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। ओए होए। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद, दिखे कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? के बताया? फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। मेरी भी जान बचा दो, ओहो। मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तुम घर बसवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तुम घर बसवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, नत जीवणे की टाला से। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाला से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाला से। इस प्यार से, क्यों, क्यों? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। गुरुजी, मुझे तो लगता है, एक बात इस बुड्ढी के लिए कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे ते पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। 1 मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। ये तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ ते एक जवाब मैं दे दूं भाइयों, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। ओ गुरुजी। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बणा निशाना री बांदी, नैनों की कटारी का। पड़्या रहण दे गेले राम, म्हारा इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा इधर आ। भाई जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याहा है। बस। हाँ। रिश्ते नाते में जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याहा है। रिश्ते नाते में ही लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते ने। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना, हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जगाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुणा दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ख्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से, प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से, गुरु प्रेम तेरी लयदारी का। म्हारा इश्क बीमारी का, गुरु प्रेम जैसी खुमारी का। म्हारा इश्क बीमारी का, उस निशा जैसी खुमारी का। ओ तू तो म्हारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। के समझे तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। अर मेरे अर अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानूं, गाड़ी न्यू नहीं हटे, एक शर्त पे हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। ओ छोरी रे, ओए, ओए। ओए, ओए। रे। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है कोई इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। ओ इंजन सै कमजोर मेरा यो लोड घणा गेरे। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने, गेर तू ठीक लगा ले ने। मेरा अड़ जै। क्या, क्या? मेरा अड़ जै। क्या, क्या? मेरा अड़ जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले ने। ओ गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए, नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके, तू मिलके काम चला ले ने, तू मिलके काम चला ले ने। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले ने। ओ गाड़ी परे हटा ले ने, हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। ओ छोरी। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अणसी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे तो बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। वो कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। नलकी का क्या करेगी? पूरा पैप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दूं? सुन ले मेरी बात। हाँ, नलकी है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की दुआ दिखा तू, जब घालूं मैं नलकी ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा कर नलकी ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कती साथ लेके चालूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का भाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, अर मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणू पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा, आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए। अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा? हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। क्यों इसने बुरी बतावे। ओए होए। क्यों इसने बुरी बतावे। इसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेल रहा था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ। हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू, सुन मेरी बात। हाँ। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। एक तेरे सिवा मने गोरी। के? एक तेरे सिवा मने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो जी यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मने छेड़ी कोना। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, हाँ। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से। के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहे जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालक को देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना लाना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो ब्याह, नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोड्डा ने, पकड़ के गोड्डा ने तू लम्बे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे। ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां है। मिलन होगा, मिलन होगा, रात की दूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। जरा ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। इसने गिर दी। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तो ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे है तो। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी। पिया जी। हाँ भाई, रलेन पे तेरी गाल के दूं गोली, बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कह रही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चुट्टू छोटू वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना, तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कितना चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं, मेरी इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अबे झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा नूना कोन्या, उरां ने चली जा ना तो मरी लिखना की उरां ने। आ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजू तो ना भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे अभी ते, अरे कोली भर ले री, मारवा छोटे शॉट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी खूब देसी घी खवा खवा के। अच्छा। हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगन। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अरे एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वह दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, न तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। क्या? दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, पास को करके पावे। ओए होए, देखो साहब। पास को करके पावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें, हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते, और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में धो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं? रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुने, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। पूरणी। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ए, ओ मौसी, ओ मौसी। ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवानी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए, कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक है पर इनके ठाठ वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बलम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानू, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो 40, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं हो या तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं हो या तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चल अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 टूट जाएगी। ओहो। ओ साउंड है। बोला, बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। और के कोए देखण ने, क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाला सै। ओए होए, ये बात है। ओए गुरुजी। ओए होए। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी, तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साची बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साची बताऊं रे यारो। अरे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके, उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद दिखे, कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? ये बताया। फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। गुरुजी, दोबारा आइए। हाँ। ओए होए। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने जब देखी मैं करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वा शरमाई, करा था उसका भाई। ओए, मेरे ते वा शरमाई, करा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओए होए गुरुजी। रे, रे, रे। ओ टूट गया जी। ओए होए। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा ताऊ की हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? हाँ। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा। ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। मुझे तो लगता है, एक बात इस बुड्ढी के लिए कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है ये छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे ते पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। यू तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ ते एक जवाब मैं दे दूं भाई, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। मर जाओगे तुम जितने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जितने सो छोरे सारे। बहुत करे से मत ना करे रे प्यारे प्यारे। बहुत करे से मत ना करे रे प्यारे प्यारे। सोरखी गाँव यो सारा, ओहो, फिरेगा मारा मारा। सोरखी गाँव यो सारा, फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा से। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो जान का गाड़ा से। कोई देखण ने ना जाइयो जान का गाड़ा से। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बना निशाना री बांदी, नैनों की कटारी का। बड़ा रहण दे के लेना मैं, मारा इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याह है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याह है। रिश्ते नाते नहीं लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते ने। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के? और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ग्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से, प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से, गुरु प्रेम तेरी लयदारी का। हमारा इश्क बीमारी का, गुरु प्रेम जैसी खुमारी का। हमारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी खुमारी का। ओ तू तो म्हारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझा तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानू, गाड़ी नू नहीं हटा, एक शर्त प हटेगी। किस शर्त पे? गा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी हो री जीभ खराब छोरी, टोचन करवा ले नै। गाड़ी परे हटा ले नै। या हो री जीभ खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे, ओए, ओए। ओए, ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। ए को इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। ओ इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या हो री जीभ खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाके भी टूट जाते हैं। टाके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा। हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। हो री जीभ खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना पा दी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे ते बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। वो कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी? पूरा पैप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दूं? सुन ले मेरी बात। हाँ, नलकी है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की दुआ दिखा तू, जब घालूं मैं नलकी ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा कर नलकी ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कती साथ लेके चलूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का भाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो अच्छा, वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? और रोवे थी, नू कहती, "मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो।" मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जी हैं, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणु पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, किसने बुरी बतावे। अच्छा। किसने बुरी बतावे। ओए होए। किसने बुरी बतावे। किसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। खेलै था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ। हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर के हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू, सुन मेरी बात। हाँ। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो जी यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो, वो मन्ने छेड़ी कोना। फिर? वो रोवै थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहे जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो हो, ब्याह नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोड्डा ने, पकड़ के गोड्डा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? हाँ। तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना सुसरी ने, गेर ही दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां है। मिलन होगा, मिलन होगा, रात की दूरियां है, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही, खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तै ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा श्रृंगार है, ये तो हमको ना करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे है तू। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तुम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई ना लाइन पे तेरी गाल के दूं गोली, बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कह रही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चिंटू छोटे वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कित्ते चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी कोन्या लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अब मैं झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा नू ना कोने, उरां ने चली जा ना तो मरी लिख लागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीयर। भेजू तन्ने भी पीयर। पीयर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे या भी ते, अरे कोली भर ले री, मारूंगा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा? हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हैं? हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। अब न्यू और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवगी। अच्छा। अरे एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आवगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा, वै दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, न तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। क्या? दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बांस गोबर के पावे। ओहो, देखो बांस गोबर के पावे। किस ने बुरी बतावे, किस ने बुरी बतावे, किस ने बुरी बतावे, किस ने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते, और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। कि इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में, हाँ, ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं? रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुने, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत मैं भी वही करा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में। तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाना है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवानी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक है पर इनके ठाठ वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना तेरे भाभी की और मेरी जोड़ी? देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। ओ फर्क पूत और यार में। अच्छा। ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्नै मरवा दूं, तन्नै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्नै नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट जाएगी। ओहो। ओ साउंड है। बोला, बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाल। देखण ने। क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओहो, ये बात है। ओए गुरुजी। ओहो। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साच बताऊं रे यारो। अरे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। ओए होए। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद दिखे, कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? ये बताया। फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। हमारा ये। हाँ। फेर महबूबा मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। फेर महबूबा मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने जब देखी मैं करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। ओए, मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा से। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओहो गुरुजी। रे, रे, रे। ओ टूट गया जी। ओहो। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जील काट दिया ताऊ ने। नोट का भी जील काट दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? हाँ। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा बुड्ढी के लिए कह दूं? कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे ते पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। ये तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ से एक जवाब मैं दे दूं भाइयों, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। ओ गुरुजी। मर जाओगे तुम जीतने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जीतने से छोरे सारे। बहुत करे से वतना के रे प्यारे प्यारे। बहुत करे से वतना के रे प्यारे प्यारे। सोरखी गाँव यो सारा, ओहो, फिरेगा मारा मारा। सोरखी गाँव यो सारा, फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा से। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बना निशाना री बांदी, नैनों की कटारी का। प्यार रहने दे। चाहती हूँ। इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ। हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा, इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याह है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, ओक पड़ोस में ब्याह है। रिश्ते नाते नै ही लिकाड़े गो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते नै। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया। मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ग्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। मारा इश्क बीमारी का। गुरु प्रेम जिसी खुमारी का। मारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी खुमारी का। ओ तू तो मारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझा तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानू, गाड़ी नू नहीं हटा, एक शर्त प हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले नै। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। छोरी। वे। ओए, ओए। ओए, ओए। वे। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। ए को इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। हो इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे ते बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। वो कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। नलकी का क्या करेगी? पूरा पैप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दूं? सुन ले मेरी बात। हाँ, नलकी है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की नुआ दिखा तू, जब घालूं मैं नलकी ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा के नलकी ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कती साथ लेके चालूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का भाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख तेरे बालक, देख, देख तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे बोल, मम्मी। देख तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणू पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, किसने बुरी बतावे। अच्छा। किसने बुरी बतावे। ओए होए। किसने बुरी बतावे। किसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर के हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू, सुन मेरी बात। हाँ। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो जी यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो, वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। यू इसने बुरी बतावे, यू इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहे जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो ब्याह, नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोड्डा ने, पकड़ के गोड्डा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, उठ ना बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हरीपुरी। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना सुसरी ने, गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। कृष्ण बुरी बतावे, कृष्ण बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां है। मिलन होगा, मिलन होगा, रात की दूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। जरा ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यो देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तै ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे है तू। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दो गोली बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कह रही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चिंटू छोटू वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना, तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कित्ते चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अब मैं झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा न्यू ना कोन्या, उरां ने चली जा, ना तो मरी लिकड़ागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजूं तन्ने भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे या भी दे। अरे कोली भर ले री, मारूंगा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा। हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन? मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। अब न्यू और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अरे एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वह दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। क्या? दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास गोबर के पावे। ओए, देखो बास गोबर के पावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझना कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत टिकावे पूत पे, तू नीत टिकावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू क्या करे थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही करे था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में। तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने आ री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे? आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवानी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, बी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए, कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। और तेरा मेरा, सेट है ना तेरे भाभी की और मेरी जोड़ी? देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे काम देव हुआ काया में परचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुरजंट जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तनै मरवा दूं, तनै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना, आजा पूर्ण प्यार करे। आजा पूर्ण प्यार करे, तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत इनकार करे। मौसी, मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी, जा। आजा, टूट गया जी। ओए होए। ओ साउंड है। बोला, बहू सुथरी सै। सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। और के? ने। क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, ज्ञान का गाळा सै। ओहो, ये बात है। ओए गुरुजी। ओहो। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी, तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली? झूठ ना बोलूं मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साच बताऊं रे यारो। और सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके, उठा के। पड़ा मैं चक्कर खा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। ओए होए। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद दिखे, कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा जी। कोन्या यो? फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? ये बताया। फेर मैं, हाँ, हाँ। ओए होए। गुरुजी। मैं करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। ओए, मेरे ते वहाँ शरमाई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओहो, गुरुजी। रे, रे, रे। ओ, टूट गया जी। ओहो। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा ताऊ की हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जी लिकाड़ दिया ताऊ ने। नोट का भी जी लिकाड़ दिया नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। मेरी भी जान बचा दो, ओहो। मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तम घर बसवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तम घर बसवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, ना तो जीवणे की टाला सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। इस प्यार से, क्यों, क्यों? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। गुरुजी, मुझे तो अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे तै पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। यो तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ तै एक जवाब मैं दे दूं भाइयों, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। मर जाओगे तुम जितने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जितने सो छोरे सारे। बहुत करे सैं मत ना करे रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं मत ना करे रे प्यारे प्यारे। शेर की गाम यो सारा, ओहो, फिरेगा मारा मारा। शेर की गाम यो सारा, फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दिए ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बणा निशाना री बांदी, नैनों की कटारी का। पड़्या रहण दे गेले ना मैं, मारा इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याहा है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याहा है। रिश्ते नाते नहीं लिकाड़े को सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते ने। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुणा दिया। मर के उठेगा बाबा, मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ग्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। मारा इश्क बीमारी का। गुरु प्रेम जैसी खुमारी का। मारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी खुमारी का। ओ तू तो मारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरु जी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझे तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानूं, गाड़ी न्यू नहीं हटे, एक शर्त पे हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। एको इंजन बढ़िया सै, एको ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। हो इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़ जै। क्या, क्या? मेरा अड़ जै। क्या, क्या? मेरा अड़ जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन के हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, के हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके, तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे ते बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। वो कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का के? के करेगी, पूरा पाइप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो। सुन ले मेरी बात। हाँ, लड़की है। हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की दुआ दिखा तू, जब घालूं मैं लड़की ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा के लड़की ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं नलकी कती साथ लेके चालूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का पहाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख तेरे बालक, देख, देख तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे बोल, मम्मी। देख तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणु पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे? अच्छा। क्यों इसने बुरी बतावे? ओए होए। क्यों इसने बुरी बतावे? क्यों इसने बुरी बतावे? क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू। सुन मेरी बात। हाँ। सिवा मन्ने गोरी। के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी। ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना रोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है अर मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंजना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहे जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो वो ब्याह, नहीं मत हो सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोडा ने, पकड़ के गोडा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां है। मिलन होगा, मिलन होगा, रात की दूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। जरा ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तो ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको ना करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पौवा पीते घणी सुथरी लागे तू। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के, हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दूं गोली, बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चिंटू छोटे वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कित्ते चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी कोना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अबे झूठी, जब भी फायदा ठा गी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा न्यू ना कोन्या, उरां ने चली जा ना तो मरी लिखना क्यों उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजू तो ना भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे अभी ते, अरे कोली भर ले री, मारवा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार ते कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम ते बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा। हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवैगी। अच्छा। अर एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आवैगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा, वै दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, ना तो जाऊंगी पीहर में। दारू नै छोड़ के छम्मा। क्या? दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास गोबर के पावे। ओहो, देखो बास गोबर के पावे। किस नै बुरी बतावे, किस नै बुरी बतावे, किस नै बुरी बतावे, किस नै बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल, क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। कि इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब मैं तो इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुने, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी, ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरणी, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में। तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे? आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देखी, बिटा और पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहेगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। ओ फर्क पूत और यार में। अच्छा। ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्नै मरवा दूं, तन्नै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट गया जी। ओए होए। ओ साउंड है। बोला, बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। और के कोए देखण ने, क्यों? हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओहो, क्या बात है। ओ गुरुजी। ओहो। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साच बताऊं रे यारो। और सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो। क्या बात है गुरु जी, बहुत अच्छे। ओए होए। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद, देखिए कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। रांडा, कहते हैं हेलो, रांडा कोन्या यो। फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? के बताया? फिर मैं, हाँ, हाँ। ओए होए। गुरुजी। जी, दोबारा ये। हाँ। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। फेर मैं बोला मेरी लाडी लड़ा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने तेरे गोड्डां के बीच बिठा ले रे भाभी। मन्ने जब देखी मैं करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। ओए, मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओहो गुरुजी। रे, रे, रे। ओ टूट गया जी। ओहो। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जील काट दिया ताऊ ने। नोट का भी जील काट दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने मेरा कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे ते पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। यू तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ ते एक जवाब मैं दे दूं भाई, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। ओ गुरुजी। मर जाओगे तुम जितने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जितने सो छोरे सारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं मत नखरे रे प्यारे प्यारे। शहर की गाँव यो सारा, ओहो, फिरेगा मारा मारा। शहर की गाँव यो सारा फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बणा निशाना री बांधी, नैनों की कटारी का। ए, पड़्या रहण दे गेले राह में, मारे। इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा, इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याह है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याह है। रिश्ते नाते नै ही लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते नै। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। और मैं मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में हो, सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ख्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से प्रेम तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। हमारा इश्क बीमारी का। गुरु प्रेम जैसी खुमारी का। हमारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी खुमारी का। ओ तू तो म्हारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, हम एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझा तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानू, गाड़ी नू नहीं हटा, एक शर्त प हटेगी। किस शर्त पे? गा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है को इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। हो इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झेल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेरिया, घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेरियो, घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके, तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने वो इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे तो बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। ओ कोने, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी? पूरा पैप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो। सुन ले मेरी बात। हाँ, लड़की है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे, गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की नुआ दिखा तू, जब घालूं मैं लड़की ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा कर लड़की ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोनी, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं लड़की कती साथ लेके चलूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का पहाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणु पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। क्यों इसने बुरी बतावे। ओए होए। क्यों इसने बुरी बतावे। क्यों इसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू। सुन मेरी बात। हाँ। मन्ने गोरी। के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, अर मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। यू इसने बुरी बतावे, यू इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहा है जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो वो ब्याह, नहीं मत हो सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोड्डा ने, पकड़ के गोड्डा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, उठना बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। हाँ, हाँ। करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। मिलन होगा अभी एक रात की दूरियां है, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। जरा ठहरो सजन मजबूरियां है। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तो ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे तो। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप। समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दो गोली बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चुट्टू छोटू वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना, तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कितना चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं ले आया था। यो चुन्नी कित्ते ले आई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अब मैं झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा नूना कोन्या, उरां ने चली जा ना तो मरी लिकड़ागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजू तो ना भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे या भी ते। अरे कोली भर ले री। मारवा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा, नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी, खूब देसी घी खवा खवा के। अच्छा। हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। Our new और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। अर एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आओगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा, वै दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। दारू नै छोड़ के छम्मा। क्या? दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बांस गोबर के पावे। ओए होए, जेठा साहब। बांस गोबर के पावे। किसनै बुरी बतावे, किसनै बुरी बतावे, किसनै बुरी बतावे, किसनै बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ, हाँ, कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ, उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख, मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत टिकावे पूत पे, तू नीत टिकावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में। तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे? आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहेगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना तेरे भाभी की और मेरी जोड़ी? देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा डंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे। मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तनै मरवा दूं, तनै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूर्ण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चल अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट गया जी। ओहो। ओ साउंड है। बोला, जाळा सै। और के कोए देखण ने, क्यों? हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाळा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओहो, क्या बात है। ओ गुरुजी। ओहो। नू कहण लाग्या कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं मैं तो साची बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं साची बताऊं रे यारो। और सारे मिलके मनजीत ने मत ना मारो, रे सारे मिलके मनजीत ने मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए गुरुजी। ओ साउंड है। हेलो। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। ओए होए। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा नू बता, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद दिखे, कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। कहते हैं हेलो, रांडा कोन्या यो। फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते हैं कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, के कहता है, दूसरी बात में के बताया? के बताया? फेर मैं, हाँ, हाँ। करता तेरी बड़ाई, ओहो। ना हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, ना हो जा मन की चाही। मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। ओए मेरे ते वा सरमाई, करा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा सै। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। अच्छा। ओहो गुरुजी। रे, रे, रे। ओ टूट गया जी। ओए। कहते हैं कि जब बड़े भाई की शादी हो जाती है और छोटे भाई होते हैं, तो बड़े भाई की शादी होते ही छोटे भाई के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगता है वो छोटा भाई, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस दिया लाडू। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी जील काट दिया ताऊ ने। नोट का भी जील काट दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने मेरा भी करा दो ने ब्याह। मेरी भी जान बचा दो, ओहो। मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तुम घर बसवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा तुम घर बसवा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, नत जीवने की टाला से। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा से। इस प्यार से, क्यों, क्यों? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। गुरुजी, मुझे तो लगता है, एक बात इस बुड्ढी के लिए कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? कह दूं? ओ, देख कितना मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में तो कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तू मेरे तै पीसे ले ले चाहे, पर तू देता रहिए। एक मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। यू तेरे जुगाड़ में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ तै एक जवाब मैं दे दूं भाइयो, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे, तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे। जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। ओ गुरुजी। मर जाओगे तुम जीते ने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जीते ने ते छोरे सारे। बहुत करे सैं वतना के रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं वतना के रे प्यारे प्यारे। शहर की गाँव यो सारा, ओहो, फिरेगा मारा मारा। शहर की गाँव यो सारा फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, बचा लो इसने। यो तो साबत गाम रुखाळा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोए देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, एक मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दिए ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लोहे का बदन। तू अपनी बात कह दे। एक बार बणा निशाना री बांदी, नैनों की कटारी का। पड़्या रहण दे गेले ना मैं, म्हारा इश्क बीमारी का। तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ। इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा, इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई ब्याह है। बस। हाँ। रिश्ते नाते जड़े की रहने वाली, वो पड़ोस में ब्याह है। रिश्ते नाते नै ही लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते नै। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी ज्यादा ही रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरुजी ने ना करी आज तक किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, ज्यादा मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे, मर जाएंगे। अच्छा। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे, मर जाएंगे। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के? और मैं मिला के पी गया। क्या? मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है गुरुजी। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, के? मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद, तेरा वास सुरग में हो। सुरेश चंद, तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ख्वारी का। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से। प्रेम तेरी लयदारी का, गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। हमारा इश्क बीमारी का, गुरु प्रेम जैसी कुमारी का। हमारा इश्क बीमारी का। उस निशा जैसी कुमारी का। ओ तू तो म्हारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी, हम एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। क्या समझे तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा में नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानूं, गाड़ी नू नहीं हटा, एक शर्त पे हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक है। सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। और एक बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है कोई इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। हो इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेर है। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर यो, घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके, तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना दी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे ते बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। ओ कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी? पूरा पैप ले ले, पूरा नलका ले ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो। सुन ले मेरी बात। हाँ, लड़की है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे, गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की नुआ दिखा तू, जब घालूं मैं लड़की ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा कर लड़की ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोनी, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं लड़की कती साथ लेके चलूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का भाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोना। फिर? और रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता? पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे हैं कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणु पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। क्यों इसने बुरी बतावे। ओए होए। क्यों इसने बुरी बतावे। क्यों इसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता? पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू। सुन मेरी बात। हाँ। सिवा मन्ने गोरी। के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी, ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, वो छो वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, अर मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। यू इसने बुरी बतावे, यू इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख, तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहा है जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालकां का मुंह देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो ब्याह, नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोड्डा ने, पकड़ के गोड्डा ने तू लंबे भरता सांस, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, उठ ना बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, ओ। क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना, सुसरी ने गेरी दे, खुशबू तो रहेगी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। हाँ? हाँ? करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां। मिलन होगा मिलन रात की दूरियां है, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। ठहरो सजन मजबूरियां। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तो ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे तो। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास कर रहा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन पे तेरी गाल के दूं गोली, बहुत दिन है तन्ने। मैं न्यू कह रही, देखो पिया जी, दारू पीनी छोड़ दो, देखो बहुत गंदी बात है। आपकी जो चिंटू है ना, चुट्टू छोटू वाला, हाँ। वो बहुत रोता रहता है 24 घंटे। ना, तू के कहती, खर्चा नहीं चलता? हाँ। मतलब तेरा खर्चा कित्ते चाले भैया? मेरे पीहर ते चाले आज भी। हाँ, मेरी मम्मी दे के गई थी मन्ने ये सूट। ओ, यो सूट तेरी मम्मी लाई? मम्मी लाई। अरे यो सिलवार? ये वाला भी मम्मी लाई थी। अरे यो सिलवार? यो भी मम्मी लाई थी। अरे यो? यो भी मम्मी लाई थी। मम्मी को ना लाई। क्यों? मैं लाया था। यो चुन्नी कित्ते लाई तू? पीहर ते। यो सूट? पीहर ते। यो सिलवार? पीहर ते। यो टेंट? पीहर ते। यो स्टेज? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर। जब भी मैं न्यू सोचूं मेरी अर इसकी, मेरे साले की शक्ल क्यों नहीं मिलती? अच्छा देखो, आपको पता नहीं, आपने उस दिन ना बहुत दारू पी रखी थी। अब मैं झूठी, जब भी फायदा ठागी तू। कि तू अमित चौधरी टक जा, तू अमित चौधरी टक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी डट जा, मैं तो जाऊंगी पीहर में। मैं जा रही हूँ अपने पीहर। मैं न्यू कहूँ पीहर तेरा नूना कोन्या, उरां ने चली जा ना तो मरी लिकड़ागी उरां ने। हाँ जा। देख, चलो, मामा धोरे चली चल। मम्मी, खड़ा ना हो जाइए रे। हाँ। कित जागी? पीहर। भेजू तो ना भी पीहर। पीहर जाऊंगी, या तो दारू पीनी छोड़। एन पकड़। अरे या भी ते। अरे कोली भर ले री। मारवा सोटे सोट मास्टर की ज्यूं। हाँ। मेरी बात सुन, देख, दारू पीनी छोड़ेगा नहीं छोड़ेगा? आखिरी बार पूछती हूँ, छोड़ेगा नहीं छोड़ेगा? प्यार तै कहेगी तो छोड़ दूंगा। अच्छा। आराम तै बात। चलो ठीक है पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूं। फिर आप जो कहोगे ना, मैं आपकी बढ़िया, देखो, आपकी सॉलिड बॉडी बना दूंगी खूब देसी घी खवा खवा के। अच्छा। हाँ। छोड़ दूं? छोड़ दे। अच्छा, मेरे पैर पकड़ ले तू, फिर छोड़ूंगा। अच्छा। हाँ। पैर पकड़ूं जब छोड़ोगे? हाथ जोड़ ले, पैर पकड़ ले, न्यू हो जा। चलो लो, हाथ जोड़ लेती हूँ। न्यू और हो जा। लो। ठीक है। अच्छा, तू इतना कह रही है ना, तो चल छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। हैं? हाँ। कम कर दोगे? हाँ। मतलब कितने दिन पियो, कितने दिन मतलब नहीं? साल में दो दिन पीऊंगा। ओए! साल में दो दिन? दो दिन। अरे फिर तो कोई दिक्कत नहीं पिया जी, फिर तो मैं तुम्हें पैग बना बना के दूंगी। सलाद भी काटेगी? सलाद भी काटूंगी। पक्की? पक्की। खा माँ की सौगंध। माँ की। ठीक सै। अब न्यू और सुन ले, साल में दो दिन कौन कौन से दिन पीऊंगा? कौन कौन से दिन पियोगे? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवैगी। अच्छा। अरे एक उस दिन पीऊंगा जिस दिन नहीं आवैगी। पागल, तो इसमें मेरा क्या फायदा हुआ? तेरो यो फायदो, जै दिन भुरभुरी आएगा, वै दिन ना पीऊं। देख ले, सही कर रहे हो। सुन ले मेरी बात। कह दे। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी टिक जा, ना तो जाऊंगी पीहर में। दारू नै छोड़ के छम्मा। क्या? दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू नै छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे पास। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे। क्यों, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बांस गोबर के पावे। ओए होए, देखो बांस साहब। गोबर के पावे। किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। क्या बात है। तू बोल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ, हाँ, कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते। और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ, मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में, हाँ, ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझना कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पाया में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं? रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुने, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में। तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आना, आजा, आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। पूरणी। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए, कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक है पर इनके ठाठ वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव काया में पर चढ़। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। तनै धर्मराज के भरना पड़ जा दंड। ओ फर्क पूत और यार में। अच्छा। ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार कर। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्नै मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल न गेर। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चल अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। टूट गया जी। ओए होए। ओ साउंड है। बोला, बहू सुधी सै। बहू सुथरी सै, हाँ, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। और के कोई देखण ने। क्यों? हाँ, कोए देखण ने। यो जान का गाळा सै, कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सी कती चाळा सै। कोए देखण नै, हाँ। देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। ओए होए, ये बात है। ओए गुरुजी। ओए होए। कि माँ कसम, मैंने बहू तो बहुत देखी, छोरी बहुत देखी, पर इसकी जैसी नहीं देखी। तेरे जैसा भी नहीं देखा मैंने। और क्या बताया पहली बात में? झूठ ना बोलूं, मैं तो साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं रे यारो। और सारे मिलके मनजीत ना मारो, रे सारे मिलके मनजीत तेरे मत ना मारो। मन्ने देखी जाके, रे घुंघटा उसका उठा के। मन्ने जब देखी जाके, उठा के। पड़ा मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़ा सूं चक्कर खा के, आया जान बचा के। घणे ते माणस, घणे से माणस और ठुकरा भी सारा। कोए देखण नै, कोए देखण नै ना जान का गाळा सै, कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। ओ साउंड है। क्या बात है गुरु जी, बहुत अच्छे। जब वो नई नवेली दुल्हन आती है, खास करके, अच्छा, तेरी शादी हो गई? हो ली? जब भी तेरा यो हाल है, शादी होगी जिब भी दूसरों पे नजर मार रहा तेरी। कोई बात नहीं, इसकी ना हुई, तू रांडा दिखे। आए मेरे चांद दिखे, कितना सुथरा रांडा है वो। कोई बात नहीं। कहते हैं हेलो, रांडा कोन्या यो। फिर? यो सत्संगी है, धन धन सतगुरु का। अच्छा। हाँ। यो मन्ने लग रहा है राम रहीम का चेला है। हाँ, पक्का है ना? कहते कि जब नई नवेली दुल्हन आती है, खास करके जिसके प्यारे प्यारे देवर होते हैं, वो अपनी भाभी से मजाक बहुत करते हैं, है ना? करते हैं ना? बिल्कुल। तू भी करता होगा मजाक, तेरा बड़ा भाई है। हाँ, तू तो करता होगा, मुझे पक्का विश्वास है। हाँ, और कैसे वो नटखट देवर अपनी भाभी से कहता है, कहता है, दूसरी बात में क्या बताया? ये बताया। फेर मैं, हाँ, हाँ। ओए होए। देखी, मैं करता तेरी बड़ाई। ओहो। मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की। मेरे ते वा सरमाई, कड़ा था उसका भाई। ओए, मेरे ते वा सरमाई, कड़ा था भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो तो काम की सुखाड़ा सै। कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। रे सलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। रेशमी सलवार, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। ओहो गुरुजी। रे, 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 ओ टूट गया जी। ओए हे। ए, ए। कहते हैं, बड़े भाई हो जाती है और छोटे भाई होते हैं तो बड़े भाई की शादी होते ही के मन में लड्डू फूटने लगते हैं, है ना? फूटने लगते हैं ना? कहने लगे, देखिए वो आ गया छोटा भाई। इसके भी मन में लड्डू फूट रहे हैं। हाँ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। इसके लाडू फूट ना रहे ना, मोस। अच्छा, हाँ। आपको कैसे पता? मैं देख रहा था कि हर एक हरकत देख रहा हूँ। नोट का भी दिया ताऊ ने। नोट का भी जी ले काट दे नुकर का। अच्छा। हाँ। कैसे? फूल ने कह के राम भी करा दो ने ब्याह। फूल ने कह के राम भी करा दो ने ब्याह। जोड़ू हाथां ने राम भी करा दो ने न्याह। जोड़ू हाथां ने राम भी करा दो ने ब्याह। मेरी भी जान बचा दो, भी ब्याह करवा दो। मेरी भी जचा, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ला दो, मेरा घर बसवा दो। फूल की मेरा पल घर बसवा दो। फूल है तो फूल ने कह दो, नत जीवन की कोई देखण ने, हाँ, कोई देखण ने ना जो जान का गाड़ा सै, कोई देखण ने ना जो जान का गाड़ा सै। इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा। ये प्यार हो गया तो तीर दिल के हो जाएगा, पार हो जाएगा। मुझे तो लगता है एक बार ही कह दूं, कह तो नहीं, कह दूं? ओ, मुस्कुरा रहा है, अंधेरे में भी दूर साफ दिखाई दे रहा है। कहते हैं कि कोई रहता है तो कोई रहता है पहाड़ में, कि कोई रहता है बस्ती में, कोई रहता है पहाड़ में, और हम शिकार करते हैं घूंघट की आड़ में। और मुझे तो इस बुड्ढे को देख के लगता है कि छम्मा लगा हुआ है तेरे जुगाड़ में। दिल थाम के बैठना ताऊ, तुम मेरे तो पीछे पर तू देता रहिए। 1 मिनट रुको मास्टर जी, समय को समझो। में कोन्या। क्यों? ताऊ की तरफ से एक जवाब मैं दे दूं भाइयों, अच्छा लगे तो ताली बजा देना बस। वक्त के अनुसार जहान बदल जाता है। अच्छा। वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। ओए होए। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त जोर आंधी में इंसान बदल जाता है। क्यों? गलती मेरे ताऊ जी की किम्मे भी कोन्या, कभी ईमान बदल जाता है। तुम्हें दिल लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राह में आकर तो देख, मोहब्बत की राह आकर तो देखो, तड़पने पे मेरे ना हंसोगे, तड़पने पे मेरे ना हंसोगे, जरा दिल किसी से लगा कर तो देखो, जरा दिल किसी से लगा कर तो देखो। मर जाओगे तुम जीतने ते छोरे सारे। मर जाओगे तुम जीतने से छोरे सारे। बहुत करे सैं नखरे रे प्यारे प्यारे, बहुत करे सैं नखरे प्यारे प्यारे। सुर्खी गाम यो सारा, मारा मारा। सुर्खी गाम यो सारा, फिरेगा मारा मारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। चले ना विनोद का चाला, मरेगा ये तो कुंवारा। बचा लो इसने, इसने। यो तो साबत गाम रुखाळा सै। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाड़ा सै। हुस्न हाजिर है, हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, 1 मिनट, खड़ा होइए। आजा। आजा, आजा, आजा। आजा, आजा, आजा। छम्मा, तू एक काम कर। के? मैं तेरा एहसान मानूंगा, तू इसने गोद ले ले। अरे, एक काम करिए। के? दिल्ली जावेगी? हाँ। अगर ये गुड़गांव तक ठीक रहे तो ठीक, ना तो गुड़गांव वाली माता पे चढ़ा दी ले जाके। अजी, मैं क्यों चढ़ाऊंगी, क्यों? कोई पते ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे दीवाने को, कोई पत्थर से ना मेरे दीवाने को। थम जा, सब कुछ अड़े ही खोलेगा। बहुत बहुत धन्यवाद। यस। यो देख लो। तू अपनी बात कह दे। एक बार निशाना री बांधी छोटी कटारी का। इश्क में। तेरे लिए। चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा, इधर आ। भाई, जीजा कैसे लगे? क्योंकि सिकंदराबाद में मेरा भाई भी है। हाँ। रिश्ते नाते में जड़े की रहने वाली, वो पड़ोस में भी है। लिकाड़ेगो सब है। आप लिकाड़ो रिश्ते नाते ने। तू रागणी। मेरी बात सुन। हाँ। तू मेरी रिक्वेस्ट कर रहा है। हाँ। तो मैं तेरा थोड़ा साथ दे रही हूँ। रिक्वेस्ट तो मेरे गुरु किसी। अरे देख ले, करना है ना हरी मिर्ची है। हाँ। रिक्वेस्ट कर रहा हूँ। बोल, मेरी तरफ करना रहा है रिक्वेस्ट। ना। तुझे तेरे भाई की कसम। अच्छा, मेरी बात सुन, उस चंद किरण की तरफ से मैं बोल रही हूँ और तेरी तरफ से भी मैं बोल रही हूँ। प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले, अरे प्यार करने वाले जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार करने वाले जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। और मैं मिला के पिया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो पीते हैं पानी शराब में। चंद किरण का हुक्म था बाबा, जो ते सुना दिया। मर के उठेगा बाबा, मर के उठेगा बाबा जो ना दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। रे चंद तेरा वास सुरग में हो, चंद तेरा वास सुरग में, बेरा न मिट्टी ग्वारी। गौतम, गौतम, गौतम भाटी कायल से। प्रेम तेरी यारी का, गौतम भाटी कायल से गुरु तेरी लयदारी का। मारा इश्क बीमारी का, गुरु प्रेम जैसी कुमारी का। मारा इश्क बीमारी का, उस निशा जैसी कुमारी का। ओ तू तो मारा इश्क बीमारी का। बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरु जी, अमित। एक बात कहूँ? हाँ। ये जो तुम बात बातों में मेरे नजदीक आ रहे हो ना, मैं सब समझती हूँ। के समझे तू? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? के नादान मुझे मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे का ना, और इनको अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। बेटे, तो सुन मेरी बात। हाँ। के बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे और अणका जिसा कितना सी तेरा नाड़ा नाड़ो खोल के दिखा। मैं बता रही हूँ। हाँ। इशारे में ही मान जाना तो बहुत कुछ गड़बड़ हो जाएगी। कोन्या मानू, गाड़ी नू नहीं हटे, एक शर्त पे हटेगी। किस शर्त पे? बगा के बताऊंगा। क्या बता? ठीक, सुन ले। हो गाड़ी परे हटा ले ने। परे हटा लूं। बिल्कुल। हो मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। टोचन? टोचन। वो भी तुझसे? मेरी गैल। कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे कर ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। बात बताइए आप। हाँ। आपको पता नहीं है, मेरी गाड़ी में बहुत ज्यादा गड़बड़ है। के गड़बड़ है? जो गाड़ी का इंजन होता है ना, वो तो बिल्कुल खराब सै। बहुत कमजोर है, बहुत ही नाजुक है। है कोई इंजन बढ़िया सै, को ले ले तू। पर थोड़ा उसका गेर का ध्यान राखिए, गिर फेंके। सुन मेरी बात। हाँ। ओए। ओ इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेर है। टोचन सै। क्या? टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। ओ टोचन सै मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै। क्या, क्या? मेरा अड़जै चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। या होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी रे। ओए, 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 ओए। और एक बात बताइए आप। हाँ। आप ऐसे नहीं मानोगे ना, टोचन कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। बिल्कुल, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हैं। और लड़के, वो तो आप और आपके दोस्त थे, हैं, जो हम 2-4 मिनट झिल गए। नहीं तो? वरना ऐसे ऐसे करके तो टाँके भी टूट जाते हैं। टाँके टूट जाते हैं। बिल्कुल। मेरी बात सुन ले। हाँ। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना दे। अच्छा? हाँ। हाँ। ओ तेरी बैटरी, इसका बैटरा। मेरा भी बैटरा, चेक तो कर ले। तेरा भी बैटरा है? हाँ। हो तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। एक बात बता, देख, इस लड़ाई झगड़े में कुछ नहीं रखा। हाँ। थोड़ा आपस में कुछ बात बन सकती है? के बात बनाऊं, बता? तू मिलके काम चला ले नै, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जागी। क्या, क्या? मेरी हो जागी मनचाही, थोड़ा तू तेल घला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। ओ छोरी। ओए, ओए। हाँ। ओए। एक बात बता। हाँ। देख, ये जो आपसदारी वाली बातें चल रही है ना, हाँ। इसको थोड़ा समझो आप। समझ रहा हूँ, बता, न्यू बता, टोचन के सिस्टम समझ में आया तेरे? टोचन करवा लो इससे। मैंने को इस करवा लूं? हेलो। हाँ, देख, ये करवा ले, करवा ले, तू करवा ले। अड़सी मत पूछा, नहीं तेरे टोचन ही कर दिया, मेरा नंबर भी ना बादी। मेरी बात सुन, मैं करूंगा टोचन, मेरे ते बात कर, इनका क्या मतलब बीच में? नहीं, मैं तो पूछ रही थी इनसे, करवाऊं, नहीं करवाऊं। इन तक। और वो क्या कहते हैं उसे, जिसमें जो तेल डालने की, क्या बोलते हैं उसे? सापट। अरे नहीं। और? जिससे तेल डालते हैं। नलकी। अच्छा हाँ, नलकी। हाँ। वो नहीं है मेरे पास। वो कोन्या, वो मैं दे दूंगा। सुन मेरी बात। तने पैप दे दूं, पैप। लड़की का क्या करेगी, पूरा पैप ले ले, पूरा नलका ले। नहीं, नहीं, जिससे काम चल जाए। काम चला दो, सुन ले मेरी बात। हाँ, लड़की है? हाँ। पहले दिखाओ आप मुझे। उरे ही देखागी। अरे, गाड़ी में से निकाल के तो लाओ। पहले तेरी गाड़ी की नुआ दिखा तू, जब घालूं मैं लड़की ने। मतलब तुम्हारे पास कुछ सामान है भी या वैसे ही? अरे सामान बढ़िया है, कती ग्रीस ग्रास लगा कर लड़की ने तैयार कर रहा हूँ बिल्कुल। पहले हाँ। देख लो, कहीं भूल के आ रहे हो घर पे। ना ना, भूलता कोन्या, मैं भूल जाऊं जब मन्ने खाली खाली महसूस हो जाए। अच्छा। हाँ। मतलब कैसे? मतलब यो के मैं लड़की कती साथ लेके चालूं हमेशा। बिल्कुल साथ लेके चलते हो, मतलब बिल्कुल। काम 35 करके चलते हो। अरे काम 35 नहीं, सिस्टम बैठते दो का पहाड़ा पढ़ दिया करूं मैं। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? वो रोवे थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है, अर मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। चिंटू की मम्मी, ए चिंटू की मम्मी, ए दातला की मम्मी, हेलो। नसपिट्टे, मेरा खसम, आज फिर आ गया तू पी के, हैं? आज मतलब तेरी आंखों में थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? शर्म? हाँ। किस बात की? किस बात की? हाँ। देख, तेरे बालक, देख, देख, तेरे बालक कैसे बैठे बेचारे, देख कैसे देख रहे तुझे, देख, देख कैसे हाय कर रहे, तेरी शक्ल को देख रहे कि मेरा बाप देख कितना एक नंबर का बेवड़ा इंसान है। देख, बोल बेटे, बोल, मम्मी। देख, तेरे बालक। अच्छी बात है, इनने भूख लाग रही है, जा नीचे दूध प्या दे इनने तू। ओए! मैं नू कह रही हूँ, बहुत बकवास तेरी सुन ली। देख, दारू पीनी सेहत के लिए बहुत हानिकारक है, दारू पीनी छोड़ दे। हानिकारक? हाँ। बावली देख कितना बढ़िया शरीर बना रखा, खड़ा हो जा एक बार, खड़ा हो जा। हाँ, देख तू तड़ी से हो रे, जणू पहली क्लास का कायदा होया करे। देख, दारू पीना बहुत गंदी बात है पागल। दारू पीने से इंसान को सब कुछ बर्बाद हो जाता है। अच्छा। सब कुछ बर्बाद। बात सुन ले मेरी। हाँ। और चाहे कुछ भी कह ले, दारू की बुराई नहीं करेगी बिल्कुल भी। क्यों? नहीं, मैं नहीं सुन सकता दारू की बुराई। क्यों जी? अच्छा, आप बताओ, दारू पीनी बहुत बुरी बात है ना? बहुत बुरी बात है ना? तू तो चुप रह, तन्ने तो काटूंगी मैं। हेलो। तेरा बिगाड़ा हुआ है यो, तू देवे इसको पुआ ला ला के। ये आगे रुपये, ये जुड़न लाग गए, अब शाम में हो रहा होगा पुआ। देख, तेरे पास अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरी गैल बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बुरा हो जाएगा? हाँ। बात बता दे अपनी, मेरी सुन। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। और मेरी इस दारू ने। ओ तेरी इस दारू ने। तो सुन मेरी बात, पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। अच्छा। रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे। मने इस दारू में। क्या? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यूं इसने बुरी बतावे। अच्छा। क्यूं इसने बुरी बतावे। ओए होए। क्यूं इसने बुरी बतावे। क्यूं इसने बुरी बतावे। क्या बात है, बहुत अच्छे। ओए! यो क्या कर रहा था तू? मैं? हाँ। मैं खेले था तेरी गैल बैट गिंडी। मैं नू कह रही हूँ, हाँ। अभी तेरे पिताजी के ऊपर गिर जाती मैं। फिर क्या हो जाता, पिताजी तो भैरू बाबा जिसा है, इसकी कोई तकलीफ ना मानिए तू। अच्छा। हाँ। देख, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना तेरे लिए ना बहुत बुरा हो जाएगा, देख लिए। बात? हाँ। ना, ना, ना। कति नहीं माने तू, सुन मेरी बात। हाँ। ज्यूं गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, के? एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। छोरी छेड़ने की बात कर रहा है? हाँ। इधर आ। देख, तेरा यो यार बैठा है जिसने तन्ने 10 की नोट दी थी। ये नू कह रहा है अपने पति ने रोक ले, ना तो इसने ठोकूंगा। ना ठोके। इससे पूछ, कल तन्ने इसकी बहू छेड़ी, छेड़ी ना तेरी बहू इसने? हाँ, देख, नू कह रहा छेड़ी। देख, अच्छा वो मन्ने छेड़ी कोन्या। फिर? और रोवै थी, नू कहती, मेरा घर आला बहुत खराब है और मन्ने दो पप्पी लेके चुप कर दियो। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी झूठे से, के? पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ ते पैग बनावे। अच्छा। हाथ से पैग बनावे। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। यो तो मिला के पी गया, यो तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। दारू पी पी के तेरा क्या हाल हो गया है। तेरे शरीर पे, पूरे शरीर पे, तेरे इस शरीर पे 10 किलो भी मांस नहीं होगा, 10 किलो भी मांस, है ना? देख तेरा पापा कितना कमजोर हो गया है। तो एक बात बता। के? मांस ने तू खावेगी, यो मरे बाद जलना भुंदना है, सुसरे का मजा ले लो जितना लिया जा। अच्छा। हाँ। सही बात कह रहा है जी ये। हैं? देखो, आप भी सोच, मुझे लगता है आप भी पीते होंगे। जितना मांस खत्म कर लोगे घर आला की, उतनी कम लकड़ी लागेंगी। अच्छा। पर अपने पहले बालक को देख ले, देख बेचारे छोटे छोटे बैठे हैं। ये कल को इनका तन्ने ब्याह भी करना है, इनके लिए बहू भी लानी ढूंढ ढूंढ के बढ़िया बढ़िया सी। हम भाई भी ल्या दो बन्नू इन खातर। मैं तो एक काम करूंगा। क्या? होता हो तो ब्याह, नहीं मत हो, सुसरा खातर बिहार तै मोल मंगवा दूंगा 30,000 की। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। बिहार से। हाँ? सुन मेरी बात। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? क्या? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, के? पकड़ के गोडा ने, पकड़ के गोडा ने तू लम्बे भरता सांस। न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा उठा जावे, न बैठा जावे। करूं सूं। के? करूं सूं योगा मैं। क्या? ओ, ओ, क्या कर रहा है? मेरे रामपालिया। रामपालिया? तू, अच्छा, राम रहीम को चेला दिखे? ना। फिर? रामपाल मेरा भाई था, हम दोनों साथ पढ़ा करते। अच्छा। ओ मेरे आसाराम। ओए! आसाराम कौन है तेरे? आसाराम मेरी गैल जोहड़ में नहाया करता। वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी काढ्या करता। अच्छा। हाँ। और? ओ मेरे हनीप्रीत। मैं तन्ने हनीप्रीत दिखाई दे रही हूँ? सुन के, मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। के? मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो इस बोतल ने फोड़ूंगी आज। मैं तन्ने फोड़ दूंगा फिर। देख ले, बोतल ने फोड़ूंगी आज। बोतल ना फोड़ दिए। नहीं तो? मैं कत्ल कर दूंगा तेरा। ले, कहाँ गया वो? उसने दे दो पीण खातर। देख, मेरी बात मान जा, मैं तो आज या तो फोड़ूंगी ना, या तो तेरे ऊपर खेड़ूंगी। हैं? हाँ। फोड़े ना सुसरी ने, गेर ही दे, खुशबू तो रहेगी। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। हाँ, हाँ। करूँ सूं योगा मैं, करूँ सूं योगा मैं, उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। कृष्ण बुरी बतावे, कृष्ण बुरी बतावे। ओ, तेरे चेहरे, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो साजन मजबूरियां। तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो साजन मजबूरियां। मिलन होगा भी एक रात की दूरियां है, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है। ठहरो साजन मजबूरियां। भाई, यो नहीं पिया करता मैं दारू, ले जा। देख, देख, जितने मेरे पास पैसे धेले थे ना, सारे तन्ने दारू में उड़ा दिए। उड़ा दिए। हाँ, यू देख, बोतल तेरी आती है पूरे 30 रुपए की, 30 रुपए की। बोतल की बार बार बुराई नहीं करेगी, तेरे तो बता दी तीन बार। तेरी मेरी राड है, दोनों सुलझाऊंगे। अच्छा, के कही खर्चा? खर्चा सारा, जितना पैसा था मेरे गहने थे, सब तन्ने दारू में बहा दिए। बहा दिया। यो बोतल 30 रुपए की आती है, 60 रुपए की आती है, और पता नहीं अब तो महंगी हो गई है जीएसटी लग के। 30 रुपए की? हाँ। मेरी बोतल तो ज्यादा तो तू लिपस्टिक चाट जा है दिन में 100-100 रुपए की। पागल, ये तो हमारा सिंगार है, ये तो हमको करना ही पड़ता है। क्यों करो तुम? अजी, ताकि मैं आपको सुंदर दिखूं। वो तो मेरा काम 30 रुपया में ही हो जा, पर वो पीते घणी सुथरी लागे तो। अच्छा। हाँ। लेकिन यो दारू पीनी बहुत गंदी बात है। बहुत बढ़िया बात है बावली, इसने पी के। हाँ। इसने पी के ही तुम सुथरी लागो नी, तम थारे कोई थप्पड़ भी नहीं मारे। देख, हाँ। कितनी बकवास करा तेरे बाप, समझा ले इसने बाप ने, ना तो आज इसके दे ही दूंगी मैं। के कह रही है? मतलब उल्टी बोले है मेरे ते तू। देखो, मैं न्यू कह रही हूँ, पिया जी, पिया जी। हाँ भाई, ना लेन।